रियासतनामा देख रहे हैं आप और मैं हूं आपके साथ ईशांत सूदन। बीती शाम जम्मू कश्मीर के डोगरों के नाम। बीती शाम को आपने देखा, पूरे जम्मू संभाग में जश्न का माहौल था। कारण, हमारे सबके लोकप्रिय महाराजा हरि सिंह जी के जन्मदिवस की छुट्टी की घोषणा। एक लंबी जद्दोजहद के बाद, एक लंबे संघर्ष के बाद कल डोगरे जीत गए। डोगरे तो जीत गए, लेकिन उस जीत का श्रेय लेने वाले अनेकों हो गए। वो लोग जिन्होंने उस संघर्ष में इत्तू सा भी योगदान नहीं दिया, वो कल पगड़ियां पहनकर क्रेडिट लेने आ पहुंचे। आखिर सत्ता पक्ष का क्या योगदान रहा, विपक्ष की क्या भूमिका रही, आज इस पूरे विषय पर हम चर्चा करेंगे। और चर्चा के लिए हमारे साथ बलवीर सिंह जुड़े हैं, जिन्हें हैप्पी सरपंच के नाम से जाना जाता है। तेज तरार नेता हैं, पैंथर्स पार्टी के जिला अध्यक्ष भी हैं। तो हम इनसे बातचीत करेंगे। आइए, बातचीत करते हैं इनके साथ। जी सरपंच साहब, आपका बहुत बहुत स्वागत है रियासतनामा पर। शुक्रिया। साहब बताएं, कल जो छुट्टी है, क्या देखते हैं, कितनी बड़ी जीत है और कितनी बड़ी खुशी की बात है सर्व डोगरा समाज के लिए? दिक्खो जी, जेह्ड़ी एह् छुट्टी ऐ, जदूं दा अस इस राजनीति च पेदे आं ते साढ़ी पार्टी दी, साढ़े लोकें दी इक उमंग रेही कि राजा दे प्रति अस कुछ लोक, क्योंकि उं'दा बड़ा ज़्यादा रोल हा इस स्टेट दे उप्पर, ते बड़ी ज़्यादा जद्दोजहद चली दी रेही, बड़ियां कुर्बानियां बी गेइयां। लेकिन अज्ज जम्मू कश्मीर दे बिच बड़ा इक खुशी दा म्हौल ऐ कि जेह्ड़ी एह् छुट्टी घोशित होई, थोह्ड़ा जेहा साढ़े स्टेट दे लोकें गी, साढ़े लोकें गी इक साहस मिलेआ कि कुतै ना कुतै साढ़े लोकें दी इक सुनवाई होंदी ऐ। और एह्दे कन्नै ही सारे जम्मू कश्मीर दे वासियें गी में बोलना कि सारें तुसें बड़ी बड़ी मुबारखां न। जेह्ड़ा एह् छुट्टी दा साढ़ा महाराजा हरि सिंह दी छुट्टी रक्खी ऐ, एह्दे ताईं में पूरे डोगरा समाज गी मुबारखां दिन्ना और बड़ा ही खुशी दा दिन ऐ कि जेह्ड़ी एह् छुट्टी सानूं मिली ऐ। सरपंच साहब, केह् दिखदे ओ कि छुट्टी ते लेई लेई ऐ, लेकिन अज्ज छुट्टी दा क्रेडिट लैने आह्ले बड़े लोक होई गे न। ओह् लोक बी असें दिक्खे कि जेह्ड़े कदें बोले नेईं, जि'नें कदें आवाज़ नेईं चुक्की, जिं'दे कोला इक शब्द नेईं निकलेआ महाराजा हरि सिंह दी छुट्टी बास्तै, बस लारे हे कि अस छुट्टी करागे, करागे, करागे। अज्ज ओह् बी बड़ा जेह्ड़ा क्रेडिट लैने दी होड़ लग्गी दी ऐ। हर राजनीतिक दल आखदा जी छुट्टी असें कराई ऐ जी, असें एजिटेशन कीती, जि'नें नेईं बी कीता ओह् बी आखदा कि असें कीता। दिक्खो जी, जि'यां तुसें पिछले दिनें दिक्खेआ कि इक मूर्ति बनी लखनपुर, ते बड़े जोरें शोरें कन्नै स्वागत होएआ, उद्घाटन होए, ते ओह्दे बिच इक निक्की जेही गल्ल ही कि जिन्न बंदे ने मूर्ति बनाई, उन्ना ने पैसे लैने न। इक बोलदा में बनाई, दूआ बोलदा में बनाई, उन्न केस लाए दा हाई कोर्ट च, जिन्न ओह्दी पेमेंट लैनी ऐ। हून अज्ज निं ते कल कुछ ना ओह्दी पेमेंट बी खत्म होनी, ओह्दे बी पैसे देने। लेकिन छुट्टी दी इक एह् ओह् ऐ कि छुट्टी थ्होई गेई ते सारे लोकें दी जोर ऐ, लोकें मारां खाद्धियां, लोकें संघर्ष कीते। में अपनी पार्टी दे प्रोफेसर भीम सिंह होरें जिसलै महाराजा हरि सिंह दा निधन होएआ और साढ़े सैक्टर दे बिच उसलै बी एह् लोक ऐ हे, मरी ना गेदे, उसलै बी लोक ऐ हे। और उ'नें सैक्टर जाइयै ओह् झंडा डाउन कीता जिसलै राजा, सियासत दे राजा निधन होए दा हा, ते उसलै उं'दे पर बी गोलियां चलियां। एह् संघर्ष अज्ज दा निं चले दा, एह् लड़ाई बड़ी परानी चले दी। लेकिन अस चाह्न्ने आं कि अज्ज थोह्ड़ा जेहा कुछ थ्होएआ, लेकिन साढ़े कोला खोई बड़ा कुछ गेआ। जिसलै साढ़ी राजे दी, साढ़ी रियासत ही निं रेही, ते साढ़े कोला किन्ना कुछ खोई गेआ। छुट्टी ते इक अलग गल्ल ऐ, ओह् इक अलग खुशी ऐ, ओह् इक अलग जद्दोजहद ऐ। मेन लड़ाई ते सिर दी ऐ ना। साढ़ा स्टेट सब्जैक्ट कुत्थै गेआ? राजे ने जेह्ड़े साढ़े ताईं कायदे कनून बना दे हे, लोकें दे थाने जाने दे कायदे कनून, ओह् कुत्थै गे? साढ़ी लड़ाई ते चला दी ऐ बरकरार, अस ते चलना ऐ। पार्टियां आना, श्रेय लैना, नेईं लैना, अगर गवर्नर साहब ओह् सारें दे न, ते बीजेपी दा केह्ड़ा रोल ऐ ओह्दे च? ओह् सारा रोल साढ़े लोकें दा रोल ऐ। ओह् ज्यादा रोल उ'नें जि'नें मारां खाद्धियां, जि'नें एजिटेशनां कीतियां, ओह् चाहे 50 सालें दे जि'नें लोकें बी एजिटेशनां कीतियां, ओह् उं'दा रोल ऐ। इत्थै ते राजे दी फैमिली दा कोई रोल निं ऐ। उ'नें इक दिन तक्कर बी रोड पर आइयै कुसै ताईं गल्ल निं कीती भी राजे दे नांऽ दा एह् होना चाहिदा, ओह् होना चाहिदा। एह् इक लड़ाई ऐ, एह् बड़ी परानी लड़ाई चला दी ऐ। ते सानूं थोह्ड़ा जेहा कुछ मिलेआ, ज्यादा निं मिलेआ, थोह्ड़ा जेहा मिलेआ, थोह्ड़ा ते अस तां बोलने कि अगर रियासत मिली दी होंदी ते छुट्टी मिलदी ते बड़ी बड्डी गल्ल ही, लेकिन मिली सिर्फ छुट्टी। बाकी जो राजे ने सानूं दित्ते दा हा, ओह् ते सब कुछ खुस्सी लेआ ना साढ़े कोला इ'नें लोकें। बिल्कुल, तुस गल्ल करा दे ओ कि लोक बड़े खुश न, संघर्ष बी करा दे न, लेकिन मिलेआ कक्ख निं। आखना चांह्दे कि छोटा जेहा हिस्सा मिलेआ हाले। केह् दिखदे ओ कि अवाम लगातार परेशान ऐ, युवा सड़कें उप्पर न, जनानियां, हर मैह्कमे दे लोक सड़कें उप्पर न, पीएचई, डेली वेजर होई गे, जां फिर जेह्ड़े बी हैन, जि'यां एनएचएम आह्ले हे, केह् दिखदे ओ कि केह् हालात केह् बनाई ओड़े साढ़ी स्टेट दे? इक ऐसी रियासत जेह्ड़ी कदें गुलाम ही निं रेही, अज्ज कि'नें हालातें च ऐ? दिक्खो, अगर अस अपनी स्टेट दी गल्ल करचै ते साढ़ी स्टेट दा मेन जेह्ड़ा कम्म करने दा ओह् हा, ओह् ही भर्थी। ते तुसें पिछले 8-10 साल दे दिक्खा दे ओ कि साढ़े लोक भर्थियां निं होइयां जम्मू कश्मीर च। जिसलै भर्थियां निं होइयां ते किन्नी ज्यादा बेरोजगारी बधी ऐ। और उस बेरोजगारी दा जिम्मेवारी, छुट्टी दे जेह्ड़ा लोक श्रेय लैंदे, ओह् भर्थी दी बी श्रेय लेई लैन। जे अगर एह् बीजेपी आह्ले बोलदे भई छुट्टी असीं दोआई, ते जेह्ड़े बेरोजगार कीते, जि'नें लोक भर्थियें च सलैक्ट होए दे, ते होर उ'नें सद्देआ तक निं गेई। कोरोना कोला पैह्लें लोकें, बच्चें भर्थियां दिक्खी दियां, उ'नें एजिटेशनां कीती। तुस पिछले दिनें दिक्खेआ, सड़कें राहें एजिटेशनां कीती दियां बच्चें। ते अगर उ'नेंगी मिली जान, उं'दियां नौकरियां मिली जान, बचैरे घर बैठे दे, जिसलै सलैक्ट होई जा बंदा, घर रेही जा, ते किन्ना दुख होंदा, ओह् इ'नें लोकें गी केह् पता लग्गना? ओह् उ'नेंगी पता जि'नें दौड़ा लाइयै पूरा दिन रात, सवेरै शामीं। तुस लोकें ग्राएं दे बिच लाइयै दिक्खेओ, अज्ज बड़े घट्ट लोक बाह्र दौड़ां लान जंदे, क्योंकि पैह्लें दौड़ तां लांदे कि अस भर्थी दिक्खनी ऐ ते नौकर होना ऐ ते अपना दारमदार चलाना। साढ़े लोकें दा मेन कम्म ही इ'यै हा, लेकिन अस ओह्दे कोला पिछड़ी गे। इ'यां साढ़े बाकी डिपार्टमेंट दे एम्प्लाई न बेचारे, डेली वेजर न, उं'दी बुरी हालत ऐ। एमजी नरेगा दे एम्प्लाई न, अज्ज तुस दिक्खो एमजी नरेगा दे तैह्त किन्ने ज्यादा कम्म होआ दे, लेकिन बेचारे स्ट्राइकें पर बैठे दे, उं'दी कुसै ने सुध निं लेई। अगर तुस चांह्दे ओ कि अस कुछ करा दे ओ, ते अस चाह्न्ने आं कि एह् अवाम, एह् डेली वेजर, एह् बी डोगरा न, उ'नें केह् पता, उ'नें केह्, उं'दी छुट्टियां ही छुट्टियां न, उ'नें केह् फायदा ऐ? उं'दे बारे च सोचो। अगर तुस पार्टी आह्ले श्रेय लैना चांह्दे ओ, तां उं'दे बारे च सारें कोला ज्यादा सोचो। इ'यै मजा होना, ताइयें ते लोक खुश, ते समझो खुशहाली ऐ। अज्ज बी छुट्टी ते कल बी छुट्टी। अस ते एह् चाह्न्ने आं कि जेह्ड़ा बी एह् म्हौल क्रिएट करा दे न, इ'यां इकदम बाह्र आइयै डांस, नच्चना, गाना, एह् पॉलिटिकल पार्टियें दा कम्म निं ऐ, एह् लोकें दी लड़ाई ही। एह् 50-60 साल दी जद्दोजहद ही। ओह् ही साढ़ी जद्दोजहद कि साढ़ा हा कश्मीर वर्सेस जम्मू, क्योंकि अगर शेख अब्दुल्ले दी छुट्टी ही तां अस विरोध करदे हे उस छुट्टी दा, लेकिन ओह् साढ़ी लड़ाई ही, उद्धर सियासत ही, इद्धर साढ़ी ही, तां अस ओह् लड़ाई दा विद्रोह करदे कि उं'दी कैं ते साढ़ी कैं निं। अज्ज अस चाह्न्ने आं कि साढ़ी एलजी साह्ब होरें सानूं छुट्टी दित्ती, साढ़े बच्चें, साढ़े भ्राएं लाठियां खाद्धियां, अस ओह् बी दिक्खियां, अस ओह् चीजां बी दिक्खियां। लेकिन अगर एह् लोक गलान कि अस छुट्टी दोआई ऐ, ते एह् गलत गल्ल ऐ, एह् लड़ाई ऐ, एह् लड़ी, बड़ी परानी जद्दोजहद चला दी, उस लड़ाई दा अज्ज कुछ ना कुछ, क्योंकि ओह् बी इ'नें तां कीता कि कुतै स्टेट निं मंगी न। जे स्टेट मंगी ओड़ी ते तां ते स्यापा पेई गेआ, लेकिन इ'नें अगली त्यारी स्टेट देना पौनी ऐ, ओह् साढ़े कोला खुस्सी दी ऐ, ओह् बी देना पौनी ऐ। एह् स्हाब होई गेआ कि 100 रपेऽ लेइयै 10 रपेऽ मुड़ियै देई ओड़े। 10 बी निं दित्ते हैन, 10 बी निं दित्ते, ते इक लालीपाप ऐ, एह् तां साढ़ा अधिकार ऐ, एह् तां असें लैनी। हून चाहे हस्सियै लैंदे, रोंदे लैंदे, ओह् तां लैनी ही लैनी। जिन्ने तकर साढ़ी इत्थै असैंबली निं ऐ, ते इ'नें केह् देना ते केह् लैना इ'नें? जी बिल्कुल। मौजूदा हालातें दी अगर गल्ल करिए, सरकार आखदी ऐ कि जम्मू कश्मीर च लोकतंत्र मजबूत होई ऐ, असें पंच, सरपंच, डीडीसी, बीडीसी बनाए न, घर घर सरकार पुज्जी और लोकें गी बड़ा नफा होआ दा, बड़ा फायदा होआ दा। बतौरे सरपंच केह् दिखदे ओ कि तुस किन्ने मजबूत ओ, थुआढ़ी पंचायतां किन्नी मजबूत कीतियां सरकार ने, और बड्डी गल्ल, अवाम किन्नी मजबूत कीती ऐ सरकार ने? बाकी रेही गल्ल पंचायतें दी, उत्थे तकर में सैह्मत ऐ कि कम्म होए, पैह्लें बी होंदे हे कम्म, हून बी होए कम्म। एह् ऐ अपनी अपनी गल्ल कि लेकिन गलियां, सड़कियां, तलाऽ बनाने कन्नै लोकें दा विकास नेईं होना। लोकें ताईं केह् होआ दा? अगर अज्ज तुस पंचायता गी 10-20 लक्ख रपेआ देआ दे ओ, कोई हैंड पंप ला, ओह्दे नै लोकें गी केह् होना? तुस दिक्खा दे ओ, पिछले दिनें 150 रपेआ, 100 रपेआ कराया आंदा हा, ते 1000 रपेआ कराया आना शुरू होई गेदा लोकें दे घरें दा। बिल्कुल। लोक न, जिसलै लोक कराया नहा ना दिंदे, कराया नेईं दिंदे, ते साढ़े लोक गलांदे भई एह् कराया देना चाहिदा। ते इ'नें केह् कीता, इ'नें जिं'दे कराया नहा दिंदे, ओह्ड़ी गौरमैंट एह् ढाइयै ते दूइयां लेआंदियां भई इ'नें कराया लैना। अस लोक कराया दिंदे ही ना, साढ़े लोकें गेजा ही ना जेह्ड़े चीजें दा, क्योंकि साढ़ा स्पैशल स्टेटस हा, साढ़ा अपना सिस्टम हा। लेकिन अज्ज लोक कराए दे कोला बी ओह् न भई कराया कि'यां दिच्चे असें, जिस स्हाबै दे इं'दे कराए आना शुरू होई गे, बिजलियें दे, पानियें दे, सारी जद्दोजहद लोकें दे सिरै पर पुज्जी गेई। लोक केह् करन? बाकी रेही गल्ल कि अगर अज्ज पैंच सरपैंच आई ऐ, कम्में दी गल्ल आई, ते कम्म जेह्ड़ी डेवलपमेंट ऐ, तुस एह्दे कोला पैह्लें ते घोड़ें पर ते कोई जंदा ही ना। गलियां सड़कां अज्ज दियां निं, परानियां चला दियां, बस्सां गड्डियां, एह् हून ते निं चलियां। एह् इक अपना ही सिस्टम ऐ, एह् चलनियां चलनियां, बधनियां बधनियां, कोई बी आग, एह् कम्म होने ही होने न। सरकार आखदी ऐ कि असें गरीबें गी राशन दित्ता। जिसलै सरकार कोला बेरोजगारी दी गल्ल पुच्छो ते राशन उप्पर चली जंदी ऐ, जिसलै बेरोजगारी दी गल्ल पुच्छो ते कोविड उप्पर चली जंदा ऐ, जिसलै आखे कि लोकें गी कम्म निं हैन, जनता परेशान ऐ, आखदे पाकिस्तान च एह्दे कोला बी माड़ा हाल ऐ। केह् दिखदे ओ कि असल मुद्दे पर सरकार कैं निं आंदी? क्यों हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई दी लड़ाई, जम्मू आह्ले खाइयै, कश्मीरिये खाइयै, केह् चला दा, केह् दिखदे ओ? राशन दी गल्ल रेही ते तुआढ़े कन्नै में सिद्धी इक गल्ल करना कि तुहानू अज्ज तक मिगी दस्सो कि जम्मू कश्मीर दे बिच कदी राशन ताईं कुसै ने स्ट्राइक कीती भई सानू मुफ्त राशन देओ? दिक्खो जी, में तुसें इक गल्ल सनाना कि रोड दे उप्पर लोक केह् चांह्दे ते रोड दे ख'ल्लै लोक केह् चांह्दे। एह् साढ़े लोकें गी पता भई साढ़ियां केह् जरूरतां न। दिल्ली च बैठियै कोई बंदा तैऽ निं करी सकदा कि इत्थै राशन फ्री देने दी जरूरत ऐ जां नेईं ऐ। साढ़े इत्थै भिक्ख मंगने आह्ला बी जेह्ड़ा आंदा, शामीं क्वांटल लेइयै जंदा, क्योंकि साढ़े लोकें कोल अपनी जमीनां ढेरियां, अपना सिस्टम ऐ। कुतै घर लोकें कोल 2-2 साल दा घरें स्टाक पेदा राशन, इ'नें केह् फ्री देना? एह् ते बर्बादी करा दे देश दी, ते राशन दा अपमान करा दे। राशन दी ते साढ़े लोकें गी जरूरत ही निं ऐ। एह् बदो-बदी राशन देआ दे फ्री दा। में निं मन्नना, मिगी दस्सन आइयै भई उ'नें लोकें गी जरूरत ही राशन दी। तुस पिछले दिनें कोरोना दे बिच दिक्खेआ, साढ़े लोकें दे जेह्ड़ा जिंदे जिंदे घर जरूरत ही राशन दी, कु'न बंदे ने राशन नेईं दित्ता उं'दे घरें जाइयै? साढ़े लोक इन्ना एफर्ट करदे कि डोगरा समाज अपने डोगरे गी भुक्खा निं मरन दिंदा, मुफ्त निं खाने दिंदा। भई मुफ्त सरकारां उसी कुछ देगियां, साढ़े लोक रोटी दा जुगाड़ साढ़े लोकें कोल ऐ। साढ़े लोकें चाहिदी नौकरी। लोकल यूथ दी अगर गल्ल करिए, बड़ा परेशान ऐ। सरकार दा दावा हा कि लक्खें स्हाब नौकरियां देनियां, स्टेट इ'नें तोड़ी ओड़ी, स्टेटस इ'नें लेई लेआ, बुरी हालत। और चोरियां, डकैतियां, क्राइम लगातार बधा दा ऐ। केह् दिखदे ओ कि आखिर करना केह् चांह्दी ऐ सरकार और दस्सना केह् चांह्दी ऐ नमें डोमिसाइल बनाइयै, नमें वोटर लाइयै? उ'ऐ गल्ल में गलाना कि साढ़े कोल स्टेट सब्जैक्ट हा, इ'नें उसी तोड़ियै डोमिसाइल बनाई दित्ता। और रेही गल्ल नौकरियें दी, और नौकरी साढ़े लोकें दा जेह्ड़ा नौकरियें आह्ला जेह्ड़ा इ'नें साढ़े डोगरा रेजिमेंट ही, साढ़ी रेजिमेंट दे नांऽ हे, अज्ज उं'दे नांऽ ही निं आवा दे, कोई भर्थी निं करा दा। इ'नें इन्ना ज्यादा वादा कीता लोकें कन्नै भी नौकरियां देनियां, ओह् देनियां, ऐसा तुहानू कुतै लग्गेआ जमीन पर भी कुतै पिच्छें देइयां इ'नें थोह्ड़े देइयां नौकरियां ओह् कराए फार्म ते ओह् बी करप्शन च फसी गे बेचारे, जि'नें नेईं बी दित्ते दे पैसे ओह् बी उत्थै फसी गे। ते केह्ड़ियां नौकरियां देआ दे न? आपूं करी जा दे सब कुछ, करप्शनां बी करी जा दे, नौकरियां बी देआ दे, ओह्दे च उं'दा कम्म बी बंद करी जा दे। ते इस स्हाबै दा म्हौल लेइयै चलना होऐ, डिपार्टमैंट खाल्ली बैठे दे। जि'यां तुस दिक्खेआ, अजकल बीएसएनएल दी सिम बी हैनी कुसै कोल रेह्दी, तां उ'यां पीएचई दा हाल, उ'यां बिजली आह्लें दा हाल, ना इं'दे कोल खंभा ते ना इं'दे कोल पानी। डिपार्टमैंट एक्सीयन केड्डी लेवल दी पोस्ट होंदी, जे ओह्दे कोल जाह्गे कि पाइप लैनी, नलका लैना, ते महाराज है निं। पीडीडी आह्ले कोल जाओ कि खंभा लाना, महाराज है निं। ते फिर जे इं'दे कोल कक्ख, डीसी साह्ब तक्कर कक्ख निं ऐ, कुछ निं लोकें गी एफर्ट करी सकदे भी अस एह् देचै। इ'यां देश चलदा? इ'यां जे अगर देश चलदा तां इ'यै दा देश नेईं चाहिदा। तुस कंढी एरिया गी रिप्रजेंट करदे ओ, कंढी दी परेशानियां आंध्र कोला बक्खरियां न। हां जी। पानी, बिजली, और पिच्छे जी फ्लड आया, लोकें दी जमीनां रुढ़ियां, किन्ने करेट तुहानू मिले, किन्ना फंड फ्लड कंट्रोल आह्लें तुहानू दित्ता ते तुसें लोकें दी किन्नी मदद कीती? 0% गौरमैंट दा उत्थै 0% रोल रेहा कि अगर कुसै दी जमीन रुढ़ा दी ऐ ते इ'नें रुढ़न दित्ती, इ'नें कोई मतलब निं ऐ, क्योंकि गौरमैंट गी लैना देना कुछ निं। जेह्ड़े एम्प्लाई न उं'दे कोल, ओह् उं'दे कोल जिसलै जाओ उं'दे कोल आंदे है ही निं। अगर मिगी ते पुच्छना, में अपने बला एह् पूरे डिस्ट्रिक्ट दे अफसरें गी थुआढ़े थ्रू पुच्छना कि क्या कुसै अफसर ने जां कुसै लीडर ने करेट दोआए कुसै गी? इक लीडर आइयै दस्सी ओड़ै, चाहे कुसै बी पार्टी दा होऐ, लेकिन कुत्थुआं देन? है ही निं ऐ ना इं'दे कोल। जां दस्सन, इक बन्न दस्सी ओड़न भी असें ओह् लोआया। ऐसा कुछ निं ऐ, सब धोखा ऐ। कोई कुसै दी मदद निं करी सकदा। दिखावा, दिखावा। सिर्फ दिखावा ऐ, दिखावा ऐ, और इन्ना जबरदस्त दिखावा ऐ, इं'दे कोला बड्डा दिखावा कोई निं कुसै करी सकदा। हां, गल्ल करगे तुस तां एह् उ'नें गलाना भी हां, हून मुसलमान डरे दे न। बस, इं'दे कोल जे अगर रूलिंग पार्टी आह्लें गल्ल करनी, हां जी, हून डरे दे, हून असें उ'नें डराई लैना जी, हून इ'यां करी लैना। पाकिस्तान, असें केह् लैना पाकिस्तान कोला? सानूं अपने ग्रांऽ, अपने शैह्र कन्नै मतलब ऐ कि साढ़ा शैह्र हसदा बसदा र'वै, साढ़े लोक हस खुश रौह्न, ते उ'ऐ साढ़ा शैह्र ऐ, उ'ऐ साढ़े लोक न। पैंथर्स पार्टी कन्नै तुस वाबस्ता हे। राजनीतिक सवाल ऐ कि पैंथर्स पार्टी बी जम्मू दे बिच मुकदी डुबदी नजर आई। जेह्ड़े बड़े उं'दे पालनहार बने दे हे, जेह्ड़े लड़दे रेह् पार्टी पिच्छे, हून ओह् दोए गुट, दोए लोक आम आदमी पार्टी दा झाड़ू फेरा दे। केह् दिखदे ओ कि सैकल छड्डियै झाड़ू पकड़ेआ ते केह् पकड़ेआ? दिक्खो जी, झाड़ू आह्ला जेह्ड़ा उ'नें चला दा, में दिक्खा दा पिछले दिनें अपने लीडर बी ओह् बोला दा भई असें बिजली फ्री देनी, पानी फ्री देनी। में मनै च सोचा दा हा भई जिसलै तुसीं एमएलए मंत्री हे, तां उसलै ते लोक बिजली फ्री ते पानी फ्री लैंदे हे। उसलै तुहानू राहेआ गै उ'नें जे बिजली फ्री दी जरूरत ही लोकें गी। लोक बिजली दे चक्कर च निं हैन साढ़े। लेकिन हां, जिस स्हाबै दा चला दा इं'दा अभियान, भई बिजली बधा दे जां साढ़े लोकें दरकरारी ओड़े दा फ्री आह्ले गी। हून एह् जेह्ड़ा स्हाबै सोचा दे भई दूइयें पार्टियें च जाइयै कुछ करना ऐ, सारे दावेदार एमएलए दे न, चाहे ओह् जेह्ड़ी मर्जी पार्टी च जान, भई इक बारी टिकट लैनी ऐ एमएलए दी। तुस दिखदे र'वो, पार्टियां एमएलए बनने ताईं निं होंदियां, पार्टियां होंदियां लोकें दी गल्ल करने ताईं, लोकें दी गल्ल रक्खनी ऐ लोकें तक्कर, भई लोकें गी क्या इंसाफ मिला दा जां नेईं मिला दा। लोकें दी गल्ल, पिछले दिनें में ब्लाक इत्थै दिक्खेआ, थाना दिवस कठुऐ, में हैरान होई गेआ। सानू ते चलो, असीं कंढी दे लोक, सानू पार्टी बी माड़ी ऐ, सानू कु'न बोलने दा मौका देना। और में हैरान होई गेआ, जिन्नी सिफतां साढ़े लोक पुलिस दियां करा दे हे, ओह् डरे दे करा दे हे। अगर पुलिस इन्ना अच्छा कम्म करा दी, ते क्राइम निं होना चाहिदा कुतै बी। और हर इक बंदे ने, हर इक बंदे ने डरे दे ही, "महाराज, इन्ना शैल कम्म होई गेआ, महाराज, ओह् होई गेआ, महाराज, ओह् होई गेआ।" लेकिन में इक बी बंदा निं में दिक्खेआ कि जिन्न कुसै ने सनाया कि महाराज, थोह्ड़ा बहुत गलत बी होआ दा। अस मन्नने आं कि पुलिस इक स्हारा ऐ, अगर साढ़े पर बी कुतै गल्ल ग्रां पर आवा दा, अस गलाने चलने आं थाना, क्योंकि इक उम्मीद ऐ ना उत्थै। जी, बिल्कुल। कि उत्थै सानूं उम्मीद मिलनी। लेकिन थाना दिवस च जाइयै जिन्नी प्रशंसा एह् करदे दिक्खे, और ब्लाक दिवस जिसलै होंदा, ते उसलै जेह्ड़े लीडर ओह् दिखदे भी उत्थै उं'दे कोल कक्ख निं ऐ, बेचारें कोल कोई एफआईआर निं लग्गनी। इत्थै डरदे पुलिस आह्ले कोला, ते इन्नी ज्यादा प्रशंसा। में शैह्र दी उस दिन लीडरी दिक्खी, ते बिल्कुल जीरो लीडरी ऐ शैह्र दी। लीडर दा कम्म केह् होंदा? ओपोजिशन दा कम्म केह् ऐ? गल्ल दस्सनी, लोकें दी केह् उम्मीद ऐ पुलिस कोला, लोक कैं पुलिस कोला डरदे न, पुलिस लोकें दी दोस्त कैं निं ऐ, पुलिस कोल बंदा बेबाक होइयै गल्ल कैं निं करदा। एह् गल्लां उत्थै होनी चाहिदियां कि साढ़ा थुआढ़ा आपूं चा प्यार कैह्ली निं ऐ। अस निं के पुलिस कन्नै प्यार करदे, अस निं के उं'दे कन्नै रैंह्दे, लेकिन बिच ना बिच कुतै ना कुतै कमजोरियां न, साढ़ियां बी हैन, उं'दियां बी हैन, ओह् दस्सने पौनियां ना। भी कि'यां चलाना, सिस्टम कि'यां चलाना। एह् इक कार्य प्रणाली ऐ। जे एलजी साहब आ गे मेरी पंचैत च, ते उ'नें सरपंच कोल आइयै बैठना, एसपी साहब आ गे, उ'नें सरपंच कोल बैठना, लेकिन आपूं च तालमेल ते होना जरूरी ऐ ना। जी, बिल्कुल, कोआर्डिनेशन जरूरी ऐ। बाकी में शैह्र दी लीडरी जेह्ड़ी, अपने कठुए शैह्र दी लीडरी दिक्खी, में उस दिन ही दिक्खी, ते में ओह्दा दिक्खेआ कि इन्नी ज्यादा प्रशंसा में नेईं सुनी सकदा जिन्नी ज्यादा। तो ऐसा केह्ड़ा कम्म कीते दा, मिगी निं कोई कम्म लब्भेआ। बाकी चोरियां इन्नियां ज्यादा बधी गेइयां ना, में तुसें सनां कि हद्द कोला ज्यादा पिंडै चोरियां शुरू होई गेइयां। एह् गल्ल किन्नी सच्च ऐ कि चुने दे जेह्ड़े बीडीसी, डीडीसी न, एडमिनिस्ट्रेशन इं'दी नेईं सुनदा, प्रशासन नेईं सुनदा, कि तुहानू बी इ'यां लगदा कि वाकई इं'दी नेईं सुनाई जंदी? ऐसी कोई गल्ल निं ऐ, में एडमिनिस्ट्रेशन दी सिफत करना कि सारे अफसर अच्छा कम्म करा दे न। नेईं, बाकी बीडीसी, डीडीसी, सरपंच निं, जेह्ड़ी कौंसल चुनी दी ऐ, थुआढ़े प्रतिनिधि चुनोए दे न जेह्ड़े, ओह् उं'दी किन्नी सुनी जंदी एडमिनिस्ट्रेशन च, ओह् पुच्छा दा। जे साढ़ी सनोंदी होग तां उं'दी बी सनोनी चाहिदी, ऐसी कोई गल्ल निं ऐ। कठुआ डी साहब न, में दो, क्योंकि एह्दे कोला पैह्लें ब्लाक दिवस बी होए, में दो बारी ब्लाक दिवसें गेआ। और जेह्ड़े इस वक्त जेह्ड़े डीसी साहब न, अस अज्ज तक, तुस विपक्ष दे बंदे आं, कदी स्हेई, लेकिन अस इं'दे अग्गें अगर कोई गल्ल रक्खी ना, जी, बिल्कुल। ते उस गल्ला दा फीडबैक होएआ, उस अफसर ने ओह् गल्ल पहुंची, उं'दे तक्कर पुज्जी, यानी कि इन्ना अच्छा कोआपरेट करदे न हद्द कोला ज्यादा। बाकी जेह्ड़ा ओह् इं'दे कोल ऐ, जो मुनासिब ऐ, ओह् पूरी दौड़ लांदे न, ओह् करांदे न। लोकें वास्तै केह् अपील ऐ थुआढ़े कोल? लोकें गी केह् आखना चाह्गे, कि'यां एह् पूरा समें द्रिश्टी जेह्ड़ी बदली जावै, इक पूरा समाज बदलने दा प्रयास ऐ, कि'यां कीता जाए? अपने पूरे ही, में लोकें गी, अवाम गी गल्ल बोलना कि अपना जेह्ड़ा ऐ इक एजेंडा फिक्स कर लो कि तुसें लोकें जे अगर इ'नें नौकरियां देनियां न, भर्थी कराना ऐ, इक पीढ़ी दा गैप साढ़ा पेई गेदा ऐ, क्योंकि दादे दा पुत्तर जेह्ड़ा ओह् बेरोजगार होई गेदा और पोतरे दे चक्करै च ऐ कि उसी नौकरी कि'यां मिलग। में एह् चाह्न्नां कि अगर भर्थियां खु'ल्ली जान ते साढ़े लोकें दा जेह्ड़ा एह् सिस्टम ओह् सारें कोला बैटर होई सकदा, क्योंकि पैह्लें इक सिस्टम हा, इक तर्ज ही। अज्ज में पिछले दिनें तुसें दिक्खेआ कि बच्चे कोई 98% कोई किश ते थुआढ़ा सोशल मीडिया च बी बड़ा फोटो ओह् वो, लेकिन मेन में बड्डे बड्डे लीडरें बी दिक्खना, ओह् फोटो खचांदे, ओह् महाराज इनाम दिंदे, लेकिन अज्ज कोला 10-20 साल पैह्लें अगर इन्ने नंबर लैंदा हा ना बच्चा कोई, ते गौरमैंट उसी अपनी सीट दिंदी ही, उसी नौकरी दिंदी ही। और इक टाइम असें दिक्खे दा, 8मीं पास करो भर्थी होई जाओ, 10मीं पास करो भर्थी होई जाओ, 12मीं पास करो, इक लिमिट ही। अज्ज तुस जो कुछ मर्जी पास करो, नौकरियां निं। नौकरियां निं। ते पढ़ना बी कैह्ली ऐ फिर? जच्ची मारो, गलाए ते हैन मोदी साहब, "खेलेगा खेलो कूदो।" ते चोरी कचैरियां करो, चिट्टे पियो, पियो, समैकां, शराब चलै, उ'ऐ चलै, होर केह् चली सकदा? जे अगर नौकरी निं देई सकदे तुसीं, ते रोजगार केह् करना? बाकी कंढिया ते बांदरें निं फसल होन देनी, ते फिर होर लोकें कि'यां जीना? इस स्हाब कन्नै ते मुश्कल ही कम्म लग्गा दा। बहुत बहुत धन्यवाद। इस वक्त तुस सुना दे हे सरपंच बलवीर सिंह हैप्पी प्रशासन को लेकर, प्रशासन की कार्य प्रणाली को लेकर खुश हैं, लेकिन कहीं ना कहीं कठुआ के लीडरशिप पर इन्होंने सवालिया निशान खड़े कर दिए। इनका कहना है कि एक वाक़या इन्होंने देखा, एक घटनाक्रम इन्होंने देखा, लेकिन उस दिन इनको मालूम हो गया कि कठुआ की लीडरशिप जीरो है। अब वो यही जाने कि जीरो इन्होंने क्यों कहा, किस संदर्भ में कहा, क्या और भी कुछ अन्य पहलू थे उस जीरो के पीछे, लेकिन सवालिया निशान खड़ा कर गए। वहीं सरकार को ये भी कह दिया कि अगर राशन के पीछे ही दुनिया होती तो बाकी चीज़ों की ज़रूरत ही क्या थी। आज के इस खास एक्सक्लूसिव इंटरव्यू में बस इतना ही। कुछ और अपडेट्स के लिए आप जुड़े रहें रियासतनामा के साथ। धन्यवाद।